वाचमनीयं समर्पयामि ताम्बूलं ओम पूगफलसमायुक्तं नागवल्लीदलिऋतं मुक्तचूर्णसमायुक्तं ताम्बूलं प्रतिगृह्यतां ताम्बूलपूगफलानि समर्पयामि दक्षिणां समर्पयामि पूर्वे रक्षतु वाराः अग्नेयं गरुडध्वजः दक्षिणे पद्मनाभस्तु नैऋत्यं मधुसूदनः पश्चिमे चैव गोविन्दो वायुव्यं तु जनार्दनः उत्तरे श्रीपदे रक्षेत् ईशान्यं हि महेश्वरः ऊर्ध्वं रक्षतु दातावो हदोनं ततु रक्षतु अनुक्तमसि यस्सानं रक्तस्वी सोममादिदृक् अपसर्पं तु ये भूता स्थिताः ये भूता विघ्नकर्तारः ते गच्छन्तु शिवाज्ञया अपक्रामान्तु भूतानि पिशाचाः सर्वतो दिशं सर्वसामविरोधेन यज्ञकर्म समारभे अग्निस्थापनम् अग्निं दूतं पुरोदमे अव्यवाहमुपब्रुवे देवा साधयादिह ॐ अग्नये नमः आवाहयामि स्थापयामि ध्यायामि ततो नमस्कारं करोमि यन्मण्डलं दीप्तिकरं विशालं रत्नप्रभुं दीव्रमनादिरूपं दारिद्र्यदुःखक्षयकारणं च पुनातु मां दस्सवितुर्वरेण्यं यन्मण्डलं गणैस्तु पूजितं विप्रैस्तुतं मानवमुक्तिकोविदं तं देवदेवं प्रणमामि वर्गं पुनातु मां दस्सवितुर्वरेण्यं यन्मण्डलं यजुहुसामसु सम्प्रगीतं प्रकाशितं येन च भूर्भुवस्वः पुनातु मां दस्सवितुर्वरेण्यं यन्मण्डलम् इदो वदन्ति गायन्ति यच्चारणसिद्धसङ्गाः यन्मण्डलं वेदविदः स्मरन्ति पुनातु मां दस्सवितुर्वरेण्यं पुनातु मां दस्सवितुर्वरेण्यं पुनातु मां दस्सवितुर्वरेण्यम् विद्महे कृष्णप्रियाय धीमहि तन्नो राधा प्रचोदयात् स्वाहा ओम महालक्ष्मी विद्महे विष्णुप्रियाय धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् स्वाहा ओम महाज्वालाय विद्महे अग्निदेवाय धीमहि तन्नो अग्नि प्रचोदयात् स्वाहा ओम सहस्रनेत्राय विद्महे वज्रहस्ताय धीमहि तन्नो इंद्र प्रचोदयात् स्वाहा ओम सरस्वत्यै विद्महे ब्रह्मपुत्राय धीमहि तन्नो देवी प्रचोदयात् स्वाहा ओम गिरिजाय विद्महे शिवप्रियाय धीमहि तन्नो दुर्गा प्रचोदयात् स्वाहा ओम मंजनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात् स्वाहा ओम पृथ्वीदेवे विद्महे सहस्रमूर्तये धीमहि तन्नो पृथ्वी प्रचोदयात् स्वाहा ओम भास्कराय विद्महे दिवाकराय धीमहि तन्नो सूर्य प्रचोदयात् स्वाहा ओम दासरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो राम प्रचोदयात् स्वाहा ओम शर्कणनन्दिन्ये विद्महे भूमिजायै धीमहि तन्नो सीता लक्ष्मीं जातवेदो ममावह ऐं ॐ दारिद्र्य दुःख परिहारिणी कात्वधन्या सर्वोपकारकरणाय सदार्धचित्ता ॐ इदं महालक्ष्मी इदं नमः प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः राहर्षिभितमशेषजन्तो स्वस्ते श्रुतामतिमतीव शुभां ददासि दारिद्र्य दुःख परिहारिणी कात्वधन्या सर्वोपकारकरणाय सदार्धचित्ता ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः
దుర్గే సుధా హర్షపీతమశేషజంతో స్వస్థై శ్రుతా మద్మదేవ్ శుభాం దదాసి ఓం శ్రీం అశ్వపూర్వం రథామధ్యం హస్తియాద ప్రబోధినీం శ్రీం దేవీం ఉపాయే శ్రీమాదేవీ దుష్టాం శ్రీం ఓం దారిద్ర్య దుఃఖ భయహారిణి కాత్వధన్య సర్వోపకారకరణాయ సదార్థ చిత్త ఇదం మహాలక్ష్మే ఇదం నమః దుర్గే సుధా హర్షపీతమశేషజంతో స్వస్థై శ్రుతా మద్మతీవ్ శుభాం దదాసి దారిద్ర్య దుఃఖ భయహారిణి కాత్వధన్య సర్వోపకారకరణాయ సదార్థ చిత్త ఇదం మహాలక్ష్మే ఇదం నమః దుర్గే సుధా హర్షపీతమశేషజంతో స్వస్థై శ్రుతా మద్మతీవ్ శుభాం దదాసి దారిద్ర్య దుఃఖ భయహారిణి కాత్వధన్య సర్వోపకారకరణాయ సదార్థ చిత్త ఇదం మహాలక్ష్మే ఇదం నమః